सब संगी मन ल बिहनिया के राम राम। आज के ब्लॉग में स्वागत है संगी हो। अउ तुम्हर भाई ह 4-5 बजे के उठ के ब्रश व्रश कर डारे मैं। अउ मोला कथे, "पापा तैयार हो, तैयार हो," कहिके। काबर का मैं ह वीडियो एडिटिंग के काम करत रहे हूँ। एमन खुद देखत हो, दे देखा हो, दे अभी ब्रश करत हे टूरा, अउ मोला तैयार होय बर कहत हे मन। तुम्हर भाई जल्दी फ्रेश हो जाथे संगी हो। तो संगी हो निकलबो घर ले, काबर के सुबह चीज बजा आथन, काबर के घाम हो जाथे तेकर ले यार। अउ घाम में बूता करई ना बहुत ठीक लगथे एकदम। तो हमर वानर सेना में तैयार हो गए, ट्रैक्टर निकालत हे, देखत। आराम से, आराम से, टीन ला मत तीर देबे टूरा। तो फाइनली संगी हो, हमन खेत पहुंच गए भाई हमार। इहाँ ला अनेव गाँव में है, तो देखत आराम से उतकत उतकत आयन ट्रैक्टर में यार। ट्रैक्टर में इहाँ ना तो लेट बहुत लगथे, उन्हें सीट में बैठे है भाई ला देखत, अपन सीट में बैठे है, ओमा साकप लगे तो उतकत उतकत आए था चक्का में पूरा ना टूरा ढल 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 लेगत एकदम। अबे आदमी मन के का ई में बैठे रहन संगी हो, पूरा पीछू पीछू हा दर्द हो जाथे यार, देखत हा। तो संगी हो बिना देरी के फिर काम स्टार्ट करथन। अब ओकर देखत हा ऑलरेडी धूप हो गए भाई। अब खेत ला हमन अकरा सकरा जोताई हो गए, पानी गिरे तो। अब ये चाचा मन के यार कौन कौन लेकिन देखा एमा खातू है तो बिछे रहन चुरा के ले जाथे भाई, बतावा कैसे कैसे लोग रहते हैं यार। तो बिना देरी किए चालू करथन अब खातू फेंकई संगी हो। तो संगी हमन ऐसे भी उसना कुढ़ोन नहीं कि देवा, सीधा बिछत जाथे, काबर के हमरो ल कहूँ चोरा के ले जाही, फांदा हो जाही। एक तो 1200 रुपया के एक ट्रैक्टर खातू है भाई, का करिहा। तो सीधा बीछ देथन, ओकर बाद फिर जाबो आने खेतो जाबो, सब में काबर बिछना है थोर थोर। लइका के नौटंकी ल देखत हो, कैसे बैठ के फेंकत हे। ए, सीधा करो काम। तो संगी हो, एक खेत के फेंका गए हम। अब जात हन मेरे खाऊ छोटे खेत है भाई। और देखिए, देखा तो भाई, हमार चाचा मन के खेत के ना, वो खातू को फेंक रही, चल देखा दे, रापा मार मार के लेके चोरा के संगी हो, चोरा। बड़ा वो चीज आदमी है का, एकदम कॉमन सेंस नहीं है संगी हो। दी छोटके खेत में जोताए थी, महू फेंकबो, तेकल जाबो फिर यार। ये अगर पसीना तो देखा, पूरा नहा डरे बेचारा। पूरा भाई, बहुत गर्मी है यार खाद में। तो संगी हो, पाछू में बैठ के जात हन, देखा तो मौसम ला देखा, पीछे ले कतना मस्त दिखे। मस्त बैठे हन तो हवा चलत हे ना, तो ठंडा ठंडा लागत हे एकदम। एसी फैल, एसी है। एसी फैल है। दोस्त, ब्लॉगर। मजा आ गया, ठंडा ठंडा एकदम। तो संगी हो, हमन पहुंच गए हन मोर चाचा के घर, ई मेर रथे यानी कि, और पापा हे तो जात हे, और दो बड़का पेड़ दिखत हे ना, दोला ओदे, ओही ला ना बेचबो कि देवा, यानी लेवा ला हे, त पापा ल बुलात हे, रेट वेट में बात करे त जात हे पापा ह। हमर हाईवे ड्राइवर ह बैठ गए, देखा तो, और दोनों भाई हमन पाछू मान, अब जान इसके हवाले साथी हो। आराम से ही। तो फाइनली संगी हो, हमर एक खाऊ खेत पहुंच गए भाई। ये बहुत दिन बाद आए ना यार, खेती होथे तबे आ रहे हैं। और देखा था एकरो हो गए पूरे, यानी जोताई वाला काम की देवा। तो फिलहाल संगी हो, थोड़ा काम कर रहे थन, पापा तो इधर के है, आही ते कल फिर घर निकलबो यार। पिकअपो वाला फोन लगा रही से, वो काम है ओकरो की के, तो चलथन फिर। तो संगी हो, अब ड्राइवरी मोरा करे परही यार, खातू फेंकत फेंकत देखा तो लाग इसे दे। जब भी मैं काम करथों ना, तब लागथे रापे में पर के भाई। अति पिराथे गोड़ाई हो, धीरे धीरे ते कल ट्रैक्टर ला चला लेथों मैं, हाँ। का करिहा, लागी देथे एती ओती करके। आय दादा रे, अति पिराथे पूरा यार, रापे में भागे साले। संगी हो, दू ठा खेत कंप्लीट हो गए हान के, अउ दू ठा हुआ जे संगी हो, थोड़ा छोटे छोटे, ओकर बाद फिर जाओ घर भाई। गर्मी के हालत खराब कर दिया है दोस्तों। देखा था कितना बड़े बड़े कांटा रथे एक ठा, एकर गड़े ले ना गोड़ाई है तो पूरा खत्म भाई। देखा था हाथ में गड़ के दू ठा पिरात है। देखा था कितना कन निकल गए पूरा। अउ दू चार ठा तेहू निकाल देथे यार, ओमन काम करत हे तब तक मैं। तो संगी हो, एहू खेत के काम खत्म हो गए। अब चलबो लास्ट वाला मा। मेरे तो मंदिर है, देखा था पहली ना, ए लीम ले ना दूध निकलत रहिस, त मस्त पूजा अर्चना होय। जे समय निकलत रहिस, मस्त मेला वेला भी लगत रहिस। सब धीरे धीरे थोड़ा यानी कि अब मेला वेला नहीं लगे, समझा। अन पानी वानी पियत हे, फिर निकलबो, तेकर ले फिर घर जाबो रे भैया। आय दाई। तो फाइनली संगी हो, सब खेत के हमर खातू फेंकाए के बाद अब जाथन घर। ऐसे ज्यादा टाइम नहीं होइस, बन गए 8, 8:30 बजे की जवा। ज्यादा धूप होती तो नहीं सकती भाई काम करे ला, तो चलथन फिर सीधा घर। अभी रुकेन चारपारा में, थोड़ा ओदे होटल है पीछे में, तो नाश्ता कर लेथन। टूरा मन भूखा है तो चलथन फिर। तो संगी उहाँ ले आत आत हमन ला अचार बोरना है, त आमा टोरे आ गए हन। ये देखा तो मस्त फरे यार एकदम ये दे। अउ हाइड्रोलिक ल टांगत हे भाई ह, देखत हा। ए, अउ बहुत उपद्रव मानुष हे, देखत हा। हाइड्रोलिक ल टांगत हे, कलो मन टोरबो के। अति माटा रथे भाई, मस्त चढ़े रहे एक दो बार पूरा। चाप चाप के हालत खराब कर देथे पूरा। पापा, टंगत हे पापा। देखत हा। अरे, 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 रापा त गाड़ी तो गिर जाही रे। अति होई भाई माटा ही म। तो संगी हो, उहाँ ले आए के बाद यार दोपहर के आराम तो थोड़ा कर डारे। अब मोर यहाँ मोर पड़ोसी नोनी आए हो ना, अति बुता करत रही सुबह। अभी आमा खात हे संगी हो पूरा। आमा दे ना मोला। आई, दे ना। दे ना रे। ओला फेंक नहीं दे। देस मोला। ओई लो मोला देबे, जूठा ल तोर। आई? एला दे दे। एला दे नोनी, देला, देला, देला। नहीं देस? नहीं देस? तोर पापा ल बताहा जात हो। हमरे घर के आमा ल त खास ना। अब जात हो बताहा मैं। है ना, देखत हे, वो खात हे पूरा। हाँ, केल्ला, केल्ला। अम्माओ खात हे, वो देखत हे। सबे कोई खात हे। ए, बबाओ खात रहिसे, वो खात हे। हाँ, माता राम बस नहीं खात हे, वो गरुआ देखत हे, चिल्लात हे, वो खात हे, देखत हे। सब कोई आमा मात गे हे पूरा। तोला तो नहीं तो टूरी देखबे ना कुछ खाइल में। तो संगी, अभी रात के समय हो गए, वो यार भाई मन खातू लेके आ गए, यूरिया सुपर फास्ट, काबर के मौसम खराब होथे त रेट बढ़ जाही के, 5-10 बोरी। ओकर बाद अमन देखत हे, अंगना लिप डालिस बढ़िया। अभी सबके आमा खवाई चलत देखत हे, बिसारिस 4-5 किलो, एकदम मीठा वाला है। सब कोई भिड़े पूरा देखत हे, फेर दे पूरा दे, दे तो अउ अच्छा सन खात हे, पापा ओ खात हे। हमने कभी देखा नहीं। संगी हो, गोड़ाई लागे देखत हो, तब आमा खात हे, मीठा वाला है, तो प्रभाव नहीं पड़े। तो आमा खाए जाए। मोर में क्या था तू? चलो खाए चुपचाप यार। तो फाइनली संगी हो, रात के फिर से खाना पीना तो हो गए भाई, और गर्मी में ना हालत खराब है यार, तो फिर से लेंटर ऊपर चलथन सोए। और आज के ब्लॉग ला खत्म कर देथन, सुबह उठ के फिर बहुत सारा काम करे ल पड़ी यार। सब दोस्त मन ले श्री राम, गुड नाइट, बाय।